न दुलही आजू के दिनमा आजू हेरा दिनमा। पारा ले जा रूरिया दुल्हीन आज वही के दीना है, आज वही के दुल्हीन। अच्छा, एहि कारण आवाज लगा दिलियै दुल्हीन। कौन कारण से माँ जी? आइ जरूरी पड़ गेलै बेटी, तब तो आवाज लगा दिलियै। से कौन जरूरी माँ जी? दुल्हीन। हाँ। जकरा घर में केओ गार्जियन नहीं होइए बेटी, ओकरा संसार के एक सौ हवा लागैया बेटी, बुझलो? हाँ। आय अपना दरवाजा पर मदन बाबा आयल। हाँ। मदन बाबा कल के हे गे माताजी, आय 12 बरस बीत गेलो लेकिन तोरा पुतोह के नहीं देखलियो माँ। एक बेर तो अपना पुतोह के बजा के दिखा दे। दुल्हीन। हाँ। तू अपना दरवाजा पर जाके मरन बाबा के प्रणाम कैली हो, आ मरन बाबा जे कहता से हमरो कही हो। ठीक छे माँ जी। गे ननकी। की? हे गे दुल्हन के संग जो मरन बाबा के प्रणाम कै दी हो, आ मरन बाबा जे कहता से दोनों आदमी सुन के हमरो कही हो। ठीक छै, जाय दियौ। ठीक छे, जल्दी जो। चलिए समार बाबा। हो चललो अपनो मालिक यो दरबार। बाबू साहब चलिए। एहो बेलिए। एहो जय पे हो। हो समा आज बाबा। नजरिया। एहो परल याजू बाबा परयो ओ नजर। ए प्रणाम मरर बाबा। खुश रहो दुल्हन। मरर बाबा, हाँ। आय हमरा से कौन गलती पोपी नगरी में भा गई? दुल्हन, गलती तो कोनो न भेलै दुल्हन, लेकिन एकटा बात कहू दुल्हन हाँ। कि स्वामी के समाचार कहू, आयल कि नहीं आयल? मरर जी, हाँ। स्वामी 12 बरस बन के लिखे के लिए। 12 बरस बन कर लेके गेलिए? हाँ मरर बाबा। ना, यहाँ तो ठीक कहै छै, यहाँ समझदार छै। ए हे ने, सुना ने तू पहले की कहल के, सुन ल। कथी कहलकौ? कल के 12 बरस बन के लेके गेल छै। बाप रे बाप, दुल्हन लेकिन संस्कारी छै। एहि गप से नहि कहै छै, अलगे से जे गोर लागल। हाँ। बाप रे बाप। लेकिन समझदार छै। आ आ सही बात कल के कि 12 बरस बन के लेके गेल छै। सुनह ने, कहै छियै अपना आर के दुनू गोरे मे फुसला फुसला के सब चीज पुछला, सही बता रहल छी। ले त टटरी गड़बड़ा जेतै, जाय के लंदन चलि जेतै, पेरिस। है ना, सुना, दोनों बापू छै, लेकिन बुझ समझ के एकरा कोनो बात कहना छै। हाँ हाँ, जल्दी जल्दी कह। अच्छा दुल्हन। हाँ मरर बाबा। ई कहू, 12 बरस बीत ने गेल? मरर जी हो, हाँ। 12 बरस में यो 10 रोज कमी। भए गेलै सत्यानाश, हमरा बैठे दे। ए खार हुआ तू बैठवा किया? सुनना की कहलकै? ना ना, हम तोरा आर के फेर में पड़ब त भए गेलै, तोरे सबसे हमहूँ भए जेबै। अच्छा दुल्हन, अखनी तो यहाँ कहलिए कि स्वामी गेले 12 बरस बंद कर लेके। बात की छियै मरर बाबा? देखे छियै आइ भोरे भोर सब कोई दरवाजा पर। बाप बाप इएह छै के हमरा भोरे भोर आबे पड़लै अहाँके दबाइ पर, हाँ? एते बाबू भैया सब कोई आइ देखे छियै द्वार पर भीड़ लगल। एतने टा मे आबि रहलै ये दुल्हीन। हाँ। स्वामी के 12 बरस भए ने गेलै? ठीक छै। भाई, स्वामी के नाम से सब मामन बाबू भैया सब आयल छै। सात मान के कुश के कुश पुत्र बना के यह के कहै छी दाह संस्कार। बुझै छै दाह संस्कार? नहीं मरर बाबा। दाह संस्कार नहीं बुझे छै। पीर कुटल जानै छियै? नहीं मरर बाबा। पीरो कुटल नहि जानै छियै? नहीं। कर्म क्रिया? हाँ मरर बाबा। आ कर्म क्रिया जाने छै। वएह कर्म क्रिया करे पड़त। हे हे दुल्हीन, हाँ। समाज के रीति है कि जे बाबू भैया के 12 वर्ष गेला भए जाइ छै। आब यहाँ के स्वामी केंदली जाय के बेर में गंगा में डूब के मरि गेल कि कोई बाघ सियार खा गेलै कि मर हरा गेलै, हमरा सब विचार के लिए कि 12 वर्ष भए गेलै, यहाँ के स्वामी के नाम से सात मान के कुश के कुश पुत्र बना के यहाँ के दतिया घाट पर ला देब, शीत के सिंदूर धोए देब, हाथ के लाही चूड़ी फोड़ देब आ ई जे वस्त्र पहनने छियै, एहि वस्त्र के उतरबा के यहाँ के जोर जबरदस्ती कए के पति के नाम से पति के अग्निदान कराब, दाह संस्कार कराब, दाह संस्कार। आय मार जी। आय बिसारा लसो गातल। धरम बालू धरम जे है करे से भाग लो। आओ याजू यादा पालई ऐ आओ गोपी ओ ओ नगर में ओ पर अरबी। आहो माँ राजा बताओ। आहो कृष्ण राजा, आहो रामा बाजवा पारल छा। आगे माँ आइए। आगे कागा के गे भैया जागे। आगे पीना में जोता आला बई। तेरे बांधा देव तारा में तेरे आइयो। अरे माँ माइयो। आटे के क्या चलूंगे। आगे दुनिया संसार हाल में एक बच्चा बेटा बहू के माइयो। आए सास जी। You're listening to आए पूजा लइयो कप्पा अरबा। की भेलै दुल्हन, क्या कानै छै बेटी? हे दुल्हन। ये टूटी ये ज्ञान ये मा आगे। दुल्हन, हे हे, क्या कानै छै दुल्हन? माँ। अहाँ दुल्हन। पोपी नगरी में एक जरलो करम कपार फूट गेल। की भेलै दुल्हन, क्या तू कानै छौ? एक जे स्वामी के कारण हाँ। ए पोपी नगरी में दुल्हन। काना दुल्हन तोरा कहै छै दुल्हन तू बात 12 बरस से धीरज बांध के रहलियो माय। हाँ। आए स्वामी के पोपी नगरी के बाबू भैया माँ बहन कहलक गे, की कहल कहे? आज जबरदस्ती हाँ। सीत के सिंदूर धो देबै। दुल्हन तू नहीं कानी दुल्हन तोरा नहीं दे हम सिर के सिंदूर धोइले। लाही छुरी फोड़ देबै। तोरा कहै छै ने हम छै ने दुल्हन के आँख बचबै गे। दुल्हन तू एना नहीं काना, तोरा कहै छै हम नहीं काने। दुल्हन हाँ गे धारमा का रईते दुलारिया, बार बार गई जाना के होई चाहिए। बार बार गई जाना के दुलारी, हई छै दुलारी के दुनिया के साला संसार में जेरा। दुल्हन तू नहीं कहना बेटी। राजा के सासु माँ हमरे के रहबे के करैये। हमरे के तोरा कहै छै ने रहबे सासु माँ नहीं रहिए दुनिया के सारा संसार। ए दुल्हन तू नहीं कहना बेटी। हम पूछै छियै मेरे बाबा से कि मेरे बाबा तू की कहि दहु हमरा पुतहु के। मरर जी हाँ। की कहि दहलो हमरा पुतहु के जे हमर पुतहु हेतै कानै छै मरर जी? तोहर पुतहु एहने अजबार कानै छै। मरर जी हाँ। एना आज तक अजबारे कोई नहीं कानै छै बेटा। तू जब तक कुछ कहलो नहीं तऽ हमर पुतहु कानै केना छै बाबू? हे गे बड़की माय। हाँ मरर जी। तोरा पुतहु के एक रत्ती पुछलिए।